जय जोहार छत्तीसगढ़, मैं चेतन पुरेना। अब अभी हमन हन बलौदाबाजार जिला, जो कसडोल विधानसभा क्षेत्र के बलौदी गांव है छोटे से, वहाँ पे हमर बीजेपी नेता लक्ष्मी साहू दीदी यहाँ पर उपस्थित होए हे। बीच में भी एकर से विधानसभा कसडोल ला लेके विकास के बारे में चर्चा करे रहेन। साथ ही आज यह बहुत से गांव में जो कसडोल विधानसभा क्षेत्र अंतर्गत आथे, वहाँ भ्रमण करे गए हे, ओला लेके आज चर्चा करबो विकास के बारे में कि का का वहाँ पे प्रतिक्रिया लोगन मन से मिले हवय। स्वागत है दीदी आप मन के। मैं लक्ष्मी साहू, प्रदेश कार्य समिति सदस्य, महिला मोर्चा। आज हमन हा कसडोल विधानसभा क्षेत्र में दौरा करे हवन। बलौदी के भाई मन मोर साथ में रहिन हेवे, त हमन 8-10 गांव मन में गेहे हवन। अउ वहाँ गेन तो बहुत से समस्या हे भाई वहाँ। लगभग का का समस्या मिलिस, कौन कौन सा ग्राम पंचायत जहाँ पे गे हव, आदमी मन के जो लोगन है क्षेत्र के, का प्रतिक्रिया मिलिस हे विकास ला लेके? हमन ढाबाडीह गेहे हन। सबसे पहली तो ढाबाडीह गेन वहाँ, तो वहाँ के रोड इतना जर्जर हेवे कि हमर लइका मन स्कूल आत जात हे, आवागमन हे, ओमन ला बहुत परेशानी होत रहिस हे आए जाए में। और वहाँ पर मैं उतर करके मैं वहाँ के फोटो भी खींचे हवा, आप मन ला भेज भी सकत हवा वो फोटो ला। ये क्षेत्र के विधायक ला नजर नहीं आत हेवे वो रोड में। और जा करके लोगन मन ला पूछे हवन, क्षेत्र के वासी मन ला पूछे हन और ग्राम वासी ला पूछे हन, तो बोलत रहिस हे कि शकुंतला विधायक जी ह आज तक के 4.5 साल हो गए, यहाँ हमर गांव में आए नहीं है करके बोलिस हे ढाबाडीह के निवासवासी मन ह। अउ अगल बगल गे हो, जैसे ढाबाडीह के बात कर, बम्हनपुरी गे रहे हन, तो बम्हनपुरी में वहाँ एक भी आवास नहीं निकले हे अभी। वहाँ के आदमी मन इतना पीड़ित हे, बहुत बतात रहिस हे कि यहाँ एक भी आवास नहीं निकले हे, ना तो वहाँ रोड के सुविधा हेवे, ना पानी के सुविधा करे हेवे, जबकि हमर केंद्र सरकार ह पानी के सुविधा दिए गे हे जल नल योजना के तहत, ओला भी नहीं पहुँचाए गे हेवे। तो वहाँ क्षेत्रवासी मन ह, ग्रामवासी मन ह बहुत परेशान हेवे क्षेत्र विधायक से। बात करन, अभी बरसात के दिन आए हे, किसान मन हर अभी जो गौठान है वो हर अभी पूरा तरह से संचालित नहीं हो पाए हे। मैं देखता हूँ अभी भी, और लोगन मन भी देखथे, शिकायत भी आथे कि जो गाय गरवा है वो मन हर पूरा सड़क में, गली में रेंगत रहिथे। एमा का कहना है आप मन के, का लगथे? हाँ, आज हमन ह बलौदी ग्राम में बैठे हवन। यहाँ बताए गिस हेवे और जा करके हमन देखे भी हन गौठान में, जो पैसा वहाँ से आए हे, पास हो हेवे, अब कहाँ वो अंदर होइस पता नहीं चलिस। गौठान के कोई काम नहीं हो हेवे और गाय बछरू मन ह पूरा गली खोल में घूमत हेवे। और ये रोड दुर्घटना में बहुत जान जात हे गाय गरुआ मन के। ये कांग्रेस सरकार पूरा भ्रष्ट है और क्षेत्र विधायक ह तो ओला आँख नहीं दिखत हे, ओकर खुलबे नहीं करत हे। शकुंतला विधायक ह सिर्फ अपन जेब भरे में लगे हेवे, एला कुछ भी दिखाई नहीं देत हे हमर क्षेत्र विधायक शकुंतला जी ला। और ये जनता ह ओला बताही, अगले चुनाव अभी 2023 के चुनाव में है, नवंबर दिसंबर में, ओला बताही और बता करके निकालही ये क्षेत्र से। एसबीएम के तहत कई ग्राम पंचायत में कार्य चले हे, जेमा 12,000 रुपया राशि देके जो सेप्टिक के निर्माण करे हे, वो चलत हे। लेकिन अभी हमन ह क्षेत्र में देखे हन, शिकायत भी आहे, आप मन भी यहाँ पे दौरा करे हव, का हाल है जो स्वच्छ भारत मिशन के तहत जो सेप्टिक बने ओकर मन के? सब ला अंदर करत जात हे भाई। ये क्षेत्र विधायक हर वही कहत हे, सब में ओला कमीशन चाहिए और सबसे बंधे हुए हे सरपंच मन से, कोई भी काम ला पूरा जमीनी तक के नहीं जान देत हेवे, सब ला कागजी बस करके रखे हेवे। बीच में कुछ नेता बड़े बड़े मन भी आ रहिस हे, जो में गौठान के भी मतलब जाके जायजा ले रहिस हे, ओमा का कहना, का का जो कमी हवय, कमी बेस गौठान में नजर आइस? गौठान में कुछ नहीं है, वहाँ पैरा भी नहीं है, ना तो पानी भी नहीं है, ना तो छत भी नहीं है। पानी बरसात इतना अभी पानी वानी गिरही आगे, और ओमा छत भी नहीं है, और बाउंड्रीकरण, कई जगह तो बाउंड्रीकरण भी नहीं हो हेवे तरीका से, तो गौठान ह पूरी तरह से फ्लॉप हेवे, कुछ भी नहीं है व्यवस्था ओमा। चारा गाय मन के का हाल चाल है? चारा वारा है? चारा बिल्कुल नहीं है, कोई जगह पैरा नहीं है। अतना बड़ा, सबसे बड़ा विधानसभा कसडोल हर हरे कहा जाता, आप मन यहाँ तक घूमे हव, कमी बेस में का का नजर आइस? कांग्रेस सरकार के जो वादा करिस, घोषणा करिस, ओला लेके का कहना हवय? कांग्रेस सरकार ह गंगा जल ला पकड़ के 36 वादा करे रहिस हे। 36 वादा में एक भी वादा में वहाँ सफल नहीं होइस हेवे। न तो शराबबंदी करिस हेवे, बल्कि और शराब के गंगा बहा दिस हे, नदी बहा दिस हेवे ओहा। और ओकर बाद में ना तो पेंशन देबो कहे रहिस हे, वृद्ध पेंशन, ओ मन के ला नी बढ़ाइस हेवे, और युवा मन ला भत्ता देबो कहे रहिस हे। कोई भी काम ह, 36 वादा में एक भी वादा ओकर पूरा नहीं होए हेवे। बेरोजगारी के भत्ता के बात करन त जो 2 साल पहली के जो एहे हवय, का बोलथे ओला, 2 साल पहली के जो रहिथे रहे नहीं, पंजीयन, ओला लेके मांगे रहिस हे। युवा मन के कहना कि अभी तक हमन कई झन बेरोजगार हन, 2 साल पहली के पंजीयन मांगत हे, 2 साल पहली कोरोना काल चलत रहिस हे, एमा का हवय आप मन के प्रतिक्रिया? युवा मन ह कहत हे पूरी तरह से त्रस्त हे कि पंजीयन नहीं हो, 2 साल पहली के मांगत हे। अब कांग्रेस सरकार ला देना नहीं है तो वह दुनिया भर के तमाशा करत हे भाई। नहीं तो जे दिन में तो घोषणा पत्र में बोलिस अउ कहिस लिखिस, ते दिन में तो ये दुनिया भर के नियम रही करके नहीं बोले रहिस हे, तो ओला नहीं मांगना चाहिए ऐसा सब चीज ला। यह पूरा तरीका से भ्रष्ट है, कांग्रेस सरकार भ्रष्ट है और क्षेत्र विधायक पूरा भ्रष्ट है। ए दारी जनता मन ह हमर बता दिही कांग्रेस सरकार ला और ये लबरा सरकार ला पूरा उखाड़ के फेंक दिही। आगे आगामी चुनाव है, का कहना विकास लेके? और साथ ही चुनाव है, बहुत टाइम नहीं बचे है, कुछ ही समय हवय। विकास ला लेके तो आप मन ह सबे चीज ला जानते हो, क्षेत्रीय विधायक के भी बारे में जानत हो, तो आगामी चुनाव है, ओमा जनता मन के लिए कुछ आप मन के तरफ से संदेश। हमार पहले 15 साल सरकार रहिस हे, तो छत्तीसगढ़ के नक्शा बदल दिए रहिस हे। अउ आगे भी हमर सरकार आही, तो वैसे और नक्शा बदल दिया जाही। हर युवा वर्ग ला, हर वर्ग ला बेनिफिट रही हमर बीजेपी से, भारतीय जनता पार्टी से, और पूरा गांव, किसान, सबके विकास होही। आप मन के परिचय थोड़ा दे दो। मैं लक्ष्मी साहू, प्रदेश कार्य समिति सदस्य, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा। ये तो हो गए कसडोल विधानसभा के विकास के बात। आगे हमन ह बड़े-बड़े जन मुद्दा है, ओला लेके हमन ह आगे भी चर्चा करबो। तब तक के लिए बने रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।